आपणे वस्तीरे माई आज ये कार्यक्रमेन कारण लागो। ये तांडे माईती, ये घरे माईती, ये वस्ती माईती आपणो बापू चलोगो, ओर सारू आजेर ये कार्यक्रमेन लाभे हुए हमारो हरिभक्त पारायण देवीचंदजी महाराज वागद आणि हमारो देवीचंद महाराज बाणगावकर। आचो छोरा छन, भागवताचार्य छन, खूब अभ्यास छ। म तो कूचू दी दी भजन बोलेवाळ महाराज खूब खूब कर्नाटक, आंध्रा, राजस्थान फररे छ, पण हमारो देवीचंद महाराजेर आपणे शेरवड़ीती आशीर्वाद के असो हमारो एक कवि आंगेर आंग बढ, एरे सारू सेवेताळी आपण आशीर्वाद दा। आणि हमारो देवीचंद महाराज आंगेती आंग पाऊल एक एक बढ, खूब अभ्यासू छोरा, भलाई नानक्या भी, पण आपणो भाई करन खूब आचे तराती कार्यक्रम कीदो। ये सेवारे माई उपस्थित, म तो झिलकरी मनक्या छू, मन काई उतरा ज्ञान कळेनी। तमार पाऊले लार पाऊल मेलताणी एक दी भजन गायवाळ छू। जसे आपण देवीचंद महाराजेर, हमारे देवीचंद महाराजेर भजन सांभळे, ओसो मार सुद्धा दी भजन सांभळियो। तमार कनती आशीर्वाद मांगू छू, एक भजनेन सुरुवात करू छू। कही लाखो करो चतुराई रे, पर करम का लेखना चुके मेरे भाई रे। कब के बिछड़े कब मिले, कब मिलावे राम। कृपा भई रघुराम की तो भेट दिए घनश्याम। बड़े सुंदर भाषे माई देवीचंद महाराज, हमारो देवीचंद महाराज के कि याडी बापेर सेवा करो भा। याडी बापेर सेवार बारे माई भजन गाय। आणि खर वात छ, इतिहास आपणो कच की सेवा भाया याडी धरमणीर आणि भीमा नायकेर सेवा कीदो करन सेवारो लाल वेगो। आज कर्तव्य छ की याडी बापे सामू लक्ष रकाडेर। पण आज ये कार्यक्रमेन हमारो हरिचंदजी बापू ये घरे माईती चलगो, ओर एक भजन गाऊचू, जेरे सारू आपण आयचा, ओर एक भजन गाऊचू, आणि कार्यक्रमेन सुरुवात करूचू। काई लायो बापू करमल कान, छोड गो माडी मकान, काई लायो रे करमल कान, छोड गो माडी मकान। ए काई लायो रे करमल कान, छोड गो माडी मकान, काई। आहा। लायो रे करमल कान, छोड गो माडी मकान। हा, काई लायो रे करमल कान। छोड गो माडी मकान, काई। लायो रे करमल कान, छोड गो माडी मकान। ई व्यथा आणि कथा प्रत्येक मनक्यार छ। वा। काई वेगो तमेन रे? ताळी भारी कीदो हित। वा भाई। बोल, बोल। हा। चलगो छोडन रे। बोल, बोल। काई लेगो सोबत। हा, हा। बापू वणगो पाखेरू रे समान, छोड गो। हले, हले। आहा। छोड गो। जलमेती मरे ताणी भारी कीदो हित। वा। कोण? हरिचंद बापू। बापू। अन चलगो छोडन काई लेगो सोबत रे। हावनी। काई लेगो? काई कोनी। एकादी रुपया? हा, हा। दिये केकरे 7/12? कोनी लेगो। लेगो? हा, हा। बापू वणगो पाखेरू रे समान। ए! रे। ए मा। ए भाई। विय। विय। बेटा विय। हावनी। ओर पोती पोत विय। विय। ओ पोती पोत केरेच दादा। हा। तारो फोन आजे ताणी चालू र। चालू र। अन आज phone switch off वेगो, फोन केन लगो की कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर आहे। वा। त्यापर्यंत सध्या पोचता येत नाही। नाही। एक दन सेरो फोन, लाख रुपयार मोबाईल रे द। रे द। एक दन देवीचंद महाराजेर फोन, देवीचंद महाराजेर फोन, ज्ञानू महाराजेर फोन, तम हमार सेर फोन एक दन स्विच ऑफ हेवाच। वा। कारण वो पोती पोत केरेच। काई र? तारे सारू झुरे, वा, बापू तार पोत। अन चारी बडी पियान बेटे गण गोत रे। हावनी। देखा देखी चालगो रे पारा, छोड गो। देखा देखी लागी तारी दोस्त। ए भाई। पाच दन भेगे बापू बेटो छी कत रे। हा। आब चलगी ए घरेरी शान, छोड गो। भले, भले। 51 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। देखा देखी लागी तारी जोत। वा। अन पाच दन भेगे बापू बेटो छी कत रे। बोल, बोल रा। कत रेरोच। कत छ। कत खारोच। वो सारू भजन छ। हावनी। काई गराणो करेन भजन छ काई? छेनी, छेनी। काई पोती वाचेर भजन छ। बापू चलो गो। हावनी। आज कत छ? हा। ओर वचाणो कुण लाकरोच? वा, वा, वा। ओन बाटी कुण देरोच? हा, वा। देखा देखी लागी तारी जोत। वा। अन पाच दन भेगे बापू बेटो छी कत रे। वा। अब चलगी घरेरी शान, छोड गो। अरे, अरे। कना बजाया वेळा बखत। बोल, बोल। एक दन सेरी छुटिया सांगत रे। हा, हा। काळ लुटली अरे दन मार। अरे। आहा, आहा। जाधव। हमारे बापूर मोडबोडी ओर सामुती 101 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। जमगो। कना बजाया वेळा वखत। वा, वा। अन एक दन सेरी छुटिया संगत रे। वा। एक दन सेर संगत छुटिया। राजारो, रंकरो, फकीररो, योगीरो, भोगीरो, जोगीरो, मोदीरो, आमदाररो, महाराजरो, जिलकरीरो, सासूरो, बोडीरो, फुफीरो, मासीरो, एक दन सेन जाऊन लागे वाळो छ। एक दन छुटिया सेरी संगत रे। हावनी। पण कना? कना? काळ लुटली अरे दादा। लायो रे करम रे काळ। ए अमा। हरी मागा। वा वा। हा। ओ पोती पोत केरेच की दादा, हमेती फोने पर रोजच बात करतो तो। करतो तो। एकच जणा थाळी बजा। हमेती दादा रोज बोलतो तो, नाना रोज बोलतो तो, पण नानारो मोबाईल आज बंद छ। बंद छ। ओ पोती पोत केरेच। काई? कुण किया दादा मीठी मीठी बात। वा। तारी बेटी रोवा रोवा सदा रात रे। बोल, बोल। याडी बाप फडा देवे रे समा। ए लायो रे। हा, किती करशील रे सिंगार। वा। किती? करशील रे शिणगार. करशील रे शिणगार, नरदेह मातीत रे जाणार. जाणार. तम आचे कतराई रो. रो. टिको लगाओ, माळ घालो, कपडा स्टँडर्ड पेरो, इस्त्री करो, पण एक दन काळाची उडी पडेल बा जेव्हा, आणि सोडवेना तेव्हा माये बाप. कारण ये दी दनेर जीवणे माई फक्त प्रेमेती रेर गरज छ. गरज छ. भजन तो रोज वेजाय. रोज. भजन तो भक्कम महाराजेर सांभळ लिया. वा. पण भजनेर अक्षर तीन छ. भ म्हणजे भगवानेरो, ज म्हणजे जगेसारू, न म्हणजे नरदेरो विचार, ओर नाम भजन छ. वा वा. भजनेर अक्षर तीनच छ. कतरा छ? तीन. तीन. भजन. न. भ म्हणजे भगवानेरो, वा वा. ज म्हणजे जगेसारू, न म्हणजे नरदेरो विचार, ओर नाम भजन छ. हम खूप बोलेछा भजन, भजन रे मने परसे. खूप बोलेछा भजन, भजन रे मने हम खूप बोलेछा भजन. वा. भजन रे मने पर छेनी बंधन. वा. छ काई बंधन? छेनी. भजनेवाळो महाराज गावच, पण हमार आचरण आच छेनी, हमार विचार आच छेनी, भजने कन बेसेर क्षमता छेनी. वा, वा, वा. ये जागे ऑर्केस्ट्रा जर रेवाड तो पब्लिक कतरी रेवाड रे महाराज? अरे, हट! काई पेली बार समजरोच काई कुतराई रे? दसरा. हा? हट! पेली माळ समजरोच कुतराऊ. हो. सेती मोठा छ श्रवण भगती. वा, वा. वा, ढोल्या. सेती मोठा छ श्रवण भगती. ओती जीवेना चार माळच मुकती. मुकती. हा. ओती जीवेना चार माळच मुकती. हा, हा. ओती जीवेना चार माळच मुकती. गीता भागवत सांभळन, सांभळन रे, मने पाछे निबंधन. रे, मने पाछे निबंधन, रे, मने पाछे निबंधन. आहा. सेती मोठ छ श्रवण भगती. वा. काय वेगो महाराज रे? देवीचंद महाराज? बेस, बेस, बेस. हिशोब चालूच. भक्ती कुणस मोठ छ सेती? कुणास? तम तो मारपेक्षा अभ्यासी छो, पण मार जसे सांभळन लेते जा, भलोच हुये तमारो. सेती मोठ छ श्रवण भगती, ओती जीवेना चार माळच मुक्ती. वा. पण चार मुक्ती कुणस मळच भा? कुणास? सलोपता, सायुज्यता, समीपता आणि सरीपता. पण कना? कना? गीता भागवत सांभळन. सांभळन रे, मने पाछे निबंधन. बंधन रे, मने पाछे निबंधन. मने पर बंधन जो रकाडतो विय. हाव नी. वो खरो महाराज. खरो. जिजाबाई. जिजाबाई. हा. जिजाबाई रायनार खेडबीड, हमार बापूर छोरी, ओर समुती 51 रुपया सप्रेम भेट आये. धन्यवाद. अन मुक्ती कना मळच? कना? जना भागवत सांभळिया, गीता सांभळिया, हमार देवीचंद महाराजेर भागवतेम जाया, वो मारी विचार लिया, जना मळिय. हा. मुक्ती. बाबा. अन न सांभळे तो काई वच? काई? हम सांभळाछा वसो वगाडी. बाबा. ओती हरिती मारो नातो जुळेनी. जुळेनी रे, ओती हरिती. हम सामळा छा वसो वाघानी। वा। देवीचंद महाराज, देवीचंद महाराज बरका बरकान केरे छे। हाव नी। पण वसो वागरे छा काई? कोनी। वोती हरिती हमारो नातो जुळेनी। वा। जुळरोच काई नातो? हा, हा। भजन जर चालू वेगो तो हमारो बाणगामे वाळो महाराज काई बोलरोच भा। हाव नी। देवीचंद महाराज काई बोलरोच। भजने वाळेरो आंगेर कडी काई कच भा। सामळे वाळेरो ध्यान अन बोले वाळेन मान जर वेगो तो भजन वेजाव। वेजाव। पछ पब्लिक 10-15 एक रो काई बेसनी फुपी। काई हो? फुपी, बेसो नी। काई पेली माळ थोडाई छी, तेरवीर कार्यक्रम छी। हा, सामळे वाळेरो ध्यान अन बोले वाळेन मान जर वेगो मनोहर महाराज तो भजन वेजाव। वा। पण हमार ध्यान छेनी न बोले वाळेन मान छेनी। छेनी। एक वणा काई वेगो, 70 वर्षे डोकरा बीमार पडगो। पडगो। म केरो छु केर सारू, ध्याने सारू। 70 वर्षे डोकरा बीमार पडगो, वन दवाखानेम लेगे, माई दवाखाने माई नरस र, उ नरस केन लगी, "बुढे बुवा, तुम्ही दवाखान्यात आले, नाव लिहून द्या, तुमची लघवी तपासा लागते, तुमचा बेडका तपासा लागते आणि तेव्हा बिमारीचा निदान कळते।" लागते का लागो। 70 वर्षे डोकरा। नर्स नाम लख लिदी, वो डोकरान आवडी आवडी लघवी करेन शीशी देनाके, वो डोकरा लघवी कर दिनो, पण वो शीशी नरस टेबलेट मेल दिनी। वो नर्सेरो ध्यान बार, काम माई, ध्यान बार, काम माई। वो नरस टीव्ही देखेन लगी न लघवीर शीशी वो टेबले पर रडगी। नर्सेन वाटो, अब जर दवाखानेम जाऊ छु डॉक्टर कन, तो मन कामे पर काढेनी। अन डोकरा कन जाऊ छु तो डोकरान मुतडी नाही निकला। दोई वडी वात फसगी। हा। पण हुशार र नरस। हा। मातेदार र। वा। दिमागदार र। शिक मेले तीन जास्त। हा, लघवी लघवी सारखच क लागो। हा। वरच लघवी शीशीम भर दिनी, डॉक्टर कन देनाकी। वा। पण गत कस वेगी? काई? वो नर्सेन र 3 महिनार गर्भ। अन वो लघवी शीशी डॉक्टर कन चली गी। म केर सारू केरो छु को ध्यान न रतो काई मजबा। डॉक्टर आयो, म्हणे, पेशंट कोणता? डोकरा। पहिले नंबरे डोकरा। हा। वो लघवीर शीशी लिदो, मशीनेम नाको, अन रातडो बटन दाबो। रातडो बटन दबते बरोबर मशीन बुई करून बरकाई। हा। 3 महिन्याचा गर्भ, 3 महिन्याचा गर्भ। म्हणे, पेशंट कोणता? डोकरा। शीशीत छोकरा आहे क लागो। दी दन निदान लागो कोनी। दुसरे दन पोतो जमाई आय, डॉक्टर साहेब। पोतो जमाई चली आरे दी दन। हाव। दुसरे दन, डॉक्टर साहेब, आमच्या म्हाताराला बिमारीच आहे कोणती क लागो। जना डॉक्टर गरम वेगो, "ए जवाई भाऊ, असे उलटे सुलटे बोलू नका। हे जो डोकरा आहे म्हणे, अद्भुत पेशंट आलेला आहे म्हणे दवाखान्यात।" मुंबईन फोन लगाय। हा। मुंबई डॉक्टर बलाय। डॉक्टर साहेब, लवकर या, माझ्याच्याने हे बिमारी हँडल नाही होत म्हणे, लवकर या। मुंबई डॉक्टर आयो, ऊच कराडीन ऊच दांडो, उई लघवीर शीशी लिदो, मशीनेम नाको, रातडो बटन दाबो, मशीन बुई करून बरकाई। 3 महिन्याचा गर्भ, 3 महिन्याचा गर्भ। पेशंट कोणता? डोकरा। शीशीत देखा तो छोकरा। निदान काही लागो कोनी। 4-5 दन डोकरान रकाडे दवाखानेम, कटाळगे जमाई। डॉक्टर साहेब, हे पैसे घेऊन घ्या आणि बुड्याले सुट्टी देऊन द्या। नरस धाटी जाई। डॉक्टर साहेब, थांबा। पोतो जमाई केन लगे, चिया तरी पीन आवर क लागो, हॉटेले चालो क लागो। दोई पोतो जमाई गे चिया पेन। एके नाम र सुन्या आणि एके नाम र गण्या। हा। गण्या सुन्यान केरो, गण्या, काई डोकरा बुडे वारू धोळेन बुटो लगायर क लागो। आपणो नामच करून चलगो क लागो। मुंबई डॉक्टर आय, ओती बीमारी कोनी लाभी। ये डॉक्टरेती कोनी सापडी, पण नरस धाटी जाई, डॉक्टर साहेब, वनूर काही दोष छेनी क लागो, वो डोकरार लघवी शीशी रडगी ती,